खुशी में बा एगो गीत आ गई। कैसे कैसे भजन बा का? कौन भजन है तारकेश्वर बाबू? कैसे बा? वह भजन बा कि कहाँ केहू रहल बा। सही बात बा, सही बात बा। देखी सही बात कहला ओकरे नाम तो पेशर चौहान हो। का जी का? कहाँ केहू रहल बा अरे धरतिया परा के जी केहू ना रहो, केहू ना। केहू ना रह ई बेकार बा। एमे सबसे धरती पर कीमती सब चीज है बा कि राम के दुलरुआ हनुमान हुए, हनुमान के दुलरुआ चौहान हुए। राम जी के चरण के जे गोड़ लगी, हनुमान जी की जे पूजा करी, बड़ चीज है बा। तब भाव आ गई, भाव आएगो कैसे भाव जी? कि धरतिया परा के कहवा केहू रहल बा। तनी बाबू जान तारकेश्वर जी डफरा के भाव होई में कि धरतिया परा के हो, अरे धरतिया परा के हो कहवा केहू रहल बा। तो ये जी धरतिया परा की कहवा केहू रहल बा। धरतिया परा के हो कहवा केहू रहल बा। बड़े बड़े संत गईले भभूति रमा के, बड़े बड़े संत गईले भभूति रमाई के। गईले हरिचंद्र राजा संत में बिका के हो कहवा केहू रहल बा। के हो कहवा केहू रहल बा। धरतिया पर आके हो कहवा केहू रहल बा। धरतिया पर आके हो कहवा केहू रहल बा। वशिष्ठ मुनि ब्रह्म पद पाके, अरे गईल वशिष्ठ मुनि ब्रह्म पद पाके। गईल विश्वामित्र राम के गुरु अब कहाँ के हो कहवा केहू रहल बा। भजन नाचे गाओ जाला। अरे गईल विश्वामित्र राम के गुरु अब कहाँ के हो कहवा केहू रहल बा। धरतिया पर आके हो कहवा केहू रहल बा। धरतिया पर आके हो कहवा केहू रहल बा। रामचंद्र चली गईले रावण के मुआ के, रामचंद्र चली गईले रावण के मुआ के। गईले होई कन्हैया महाभारत रचा के हो कहवा केहू रहल बा। केहू रहल बा।
धरतिया पर आके हो कहाँ केहू रहल बा धरतिया पर आके हो कहाँ केहू रहल बा हरी गुनावा गा के अपन मुखती बना लो तनी प्रभु गुनावा गाई के न त का तू पैब पाछे पाछताई के अरे का तू पैब सुगाना पाछे पाछताई के कहे सुख नंदन गुनावा कहे सुख नंदन हरि के ध्यानवा लगाई के हो कहावा केहू रहल बा अरे कहे सुख नंदन हरि में ध्यानवा लगाई के हो कहावा केहू रहल बा धरतिया पर आके हो कहावा केहू रहल बा धरतिया पर आके हो कहावा केहू रहल बा धरतिया पर आके हो कहावा केहू रहल जिया धरतिया पर आई के कहावा केहू रहल बा